संगवारी हो, अभी मैं जात हूँ मोर सब्सक्राइबर है ओकर से मिले बर। तो फाइनली पता नहीं दिखत हे कोई भाई मोला, पता नहीं कौन हरे ते, अब वहाँ पास जाहूँ तो पता चलही, तो आप मन ला दिखाहूँ, मिलवाहूँ आप मन ला, ठीक है। तो संगवारी, ये हरे मोर सब्सक्राइबर जो मोर से मिले बर आए हैं। हेलो बोल। हाय, जय जोहार संगवारी हो। मैं राजकुमारी सिन्हा, ग्राम आलीपुट्टा से आए हूँ ये बहिनी से मिले बर खास। मोर तो एक बार तो लेके दे ऐसे के, लेकिन मैं बहुत दिन से बोलत हूँ, मोर रोज घुचात रही, आज जाहूँ काड़ी लेहूँ, आज जाहूँ काड़ी लेहूँ, ऐसे करके। फिर भी मानतीच नहीं रही, तो मैं आज बोले वाला कि चल, मतलब चल, चाहे पानी गिरे, चाहे पथरा गिरे, लेकिन वो लेके आइए। मोर से मिले बर आज भैया बहुत एकदम ज्यादा खुशी हूँ, एकदम ज्यादा अच्छा लगा, मैं बता नहीं सको, है ना। तो एकदम अच्छा लगा मिल के, बहुत ज्यादा। जय जोहार संगवारी, स्वागत है अपन मोर चैनल में। तो संगवारी हो, मैं आया हूँ अभी अपने ससुराल, मतलब घर नहीं गया अभी साल में ना, तो वहाँ मायके से ससुराल आया हूँ, हॉस्पिटल आए रहे यहाँ के, है ना। तो आप मन बता नहीं कौन गाँव है तो, लेकिन बताहूँ डोसा, डोसा। अभी हमन हॉस्पिटल से निकल के ना अभी बैठे हैं कुछ खाबो ऐसे करके, है ना। तो बने रहो अपन वीडियो में कंटिन्यू। समोसा कचौड़ी। अंदर जाके। छोले पूरी खामा। मोर बर डोसा भी बनत हे, है ना। खान तो तुमन हगा, मैं हगा। खान। डोसा आ गए, समोसा। संगवारी हो, अभी मैं जात हूँ मोर सब्सक्राइबर है ओकर से मिले बर। तो अचानक से मोर पास कॉल आइस कि मोर से कोई मिले बर आने से करके, तो मैं ओकर से मिले ल जात हूँ। तो बहुत ज़्यादा खुशी होत हे मोला कि फर्स्ट टाइम मोर से कोई इतना मतलब मिले बर आए है, है ना। तो दुष्यंत साथ जात हूँ मैं मंदिर। तो फाइनली पता नहीं दिखत हे कोई कोई मोला, पता नहीं कौन हरे ते, अब वहाँ पास जाहूँ तो पता चलही, तो आप मन ला दिखाहूँ, मिलवाहूँ आप मन ला, ठीक है। तो संगवारी, ये हरे मोर सब्सक्राइबर जो मोर से मिले बर आए हैं। हेलो बोल। हाय, जय जोहार संगवारी हो। मैं राजकुमारी सिन्हा, ग्राम आलीपुट्टा से आए हूँ ये बहिनी से मिले बर खास। बहुत अच्छा लगिस मोला एकदम, मतलब फर्स्ट टाइम कोई इसने आया ना। हाँ, हाँ। वैसे तो मोर ससुराल में मिलत रहिथे मोला कोई कोई। हाँ, के जब शादी नहीं होइस फिर भी से मैं देखत रहूँ ब्लॉग व्लॉग। वो मोबाइल जो पुराना रहिस ओमे सब्सक्राइब करे हूँ, लेकिन एला अभी नया है करे ना, तेमे कुछ नहीं करे हूँ। हाँ, एकदम, एकदम ज़्यादा खुशी होइस तो जब ते आज ना कोई आए करके बोले तो एकदम अचानक से उठे और सीधा आए। हाँ, हाँ। ये देखो, मैं अभी छोटे से। एक झन अउ हे मोर बेटा, वो एकर से बड़े हे। हाँ। तो अपन पापा पास बैठे हे, वो बोलथे कि मोला अच्छा नहीं लगे, इसने कहिके तेकर वजह से अभी रहे। ये तो वही है का भैया? नहीं, वो, हाँ, ये तो है। हाँ, हाँ, मतलब वो, हाँ। कत्था कलर के कपड़ा पहने। टाइप के पहने शायद। हाँ, हाँ। देखे, हाँ। तो यही हर एक से मिले बर आए मैं एकदम जल्दी जल्दी, बहुत ज़्यादा अच्छा लगा तोर से मिलके। हाँ, हाँ, हाँ। अब अगर ब्लॉग बनाबे ना, हाँ, तो बताबे, ठीक है? हाँ। इंस्टा चलाथे का? हाँ, इंस्टा, लेकिन वो भी तो डिलीट कर दे हूँ जी। ते हाँ, ते बोला ना मैसेज कर दे हर रोज से करके, फिर मैं है ना। हाँ, हाँ। ठीक है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये देखो बेबी ला, कितना साल चला चला, मतलब महीना? 7, 7.5 महीना चला थे एकदम। मैं है ना एकदम बहुत दिन से कहत रहे मोर हस्बैंड ला, ते आषाढ़ माने ला, ते बहुत पहले बता रहे 2 दिन पहले के कि मैं आषाढ़ माने ला जाहूँ, आषाढ़ माने ला जाहूँ, ऐसे करके। हाँ। तो मैं सोचत रहे मैं आषाढ़ माने लागे, मोर हस्बैंड ला भी देखा, देखे आगे ते मोर लेगते नहीं आस, लेगते नहीं आस, ऐसे करके। हाँ। और बोलो देखे आषाढ़ माने लागे, आषाढ़ माने लागे, मोर तो एक बार तो लेके दे दी ऐसे करके, लेकिन ओमन कल से घूम घाम के चले गए हैं, लेकिन मैं बहुत दिन से बोलत हूँ, मोर रोज घुचात रही, आज जाहूँ काड़ी लेहूँ, आज जाहूँ काड़ी लेहूँ, ऐसे करके। हाँ। फिर भी मानतीच नहीं रही, तो मैं आज बोले वाला कि चल, मतलब चल, चाहे पानी गिरे, चाहे पथरा गिरे, लेकिन वो लेके आइए। मोर से मिले बर आज भैया बहुत एकदम ज़्यादा खुशी हूँ, एकदम ज़्यादा अच्छा लगा, मैं बता नहीं सको, है ना। तो एकदम अच्छा लगा मिल के, बहुत ज़्यादा खुशी हुई। आसपास के मन देखत हे, मन पीछे करत हे, पीछे करके। देखन देना, कोई बात नहीं हो। सेल्फी लेवत हे। तो अभी मैं घर जात हूँ, मिल रहे ना मना, बहुत अच्छा लगिस मिल के। हाँ, हाँ। और ठीक। कुछ बोलना चाहत हो? का बोले, पायल साहू के वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, सब चीज शेयर वेयर कर दू संगवारी हो, बेचारी बहुत मेहनत करथे। तो चलो मिलथन आप मतलब बाद में। तो अभी हमन घर बर जात हन, है ना, बहुत अच्छा लगिस मिलके, मतलब हाँ। फर्स्ट टाइम इसने मिले बर आ तो एकदम अच्छा लगिस हे। कोई नहीं, मतलब कोई ऐसे, मतलब ऐसे मिले कहीं जाओ ना तो मिले, लेकिन ते ह खुद से मिले बर आ तो एकदम ज्यादा खुशी होइस, बहुत ज्यादा, है ना। साई राम संगवारी हो सब झन ला, तहूँ ला साई राम। साई राम। तो चल ठीक है, जा। ठीक है, अउ मिलबे, ठीक है? ठीक है। हाँ, बाय। बाय। हाँ। तो संगवारी हो, मैं ना, मोर जो पुराना सब्सक्राइबर हो, ते मन ला पता होही, जे मन मोर डेली व्लॉग देखथो, ते मन ला मैं कतना बड़े मैगी लवर हों तेला। काबर कि संगवारी हो, मैगी जब भी बनाओं मैं, है ना, मोर भाई मन साथ, तो मैं अपन लिए लुका छुपा देंव, ओकर बाद ओमन ला मैगी दों कि हाँ, अतनी बस बने हे करके। तो मोर भाई है ना, जब मोर शादी होइस ना, जस्ट मोर शादी होइस, तेकर बाद वाला दिन मैगी बना रहिस, है ना। मतलब हमर यहाँ वहाँ ससुराल में सत्यनारायण के कथा रहिस ना, ओ दिन ना सत्यनारायण के पूजा रहिस, ओ दिन मैगी बना रहिस हे। तो है, हाँ, तो देखो ये दे बन गे मैगी हा। तो का होइस मैं बतात हों आप मन ला। तो जो है मैगी बने रहिस ना, तो मोर भाई बोलिस हे बे कि हाँ माँ अभी पायल गुप्ता मैगी बनात हे, तेला अभी मतलब लुका छुपा देथे मैगी ला अइसे करके, है ना। त जो है, त मोर माँ ह एकदम से रो डालिस मोला याद करके, काबर के जस्ट मोर शादी दूसरा दिन बाद ही हरे ना, मैगी बनात रहिस, मैं नहीं रहे हूँ, त ओला याद आ गे मोर कि हाँ, मोर बेटी एकदम ज़्यादा मैगी लवर हे, त ओ जब भी मैगी बने, त अपन लिए अलग से छुपा दे अइसे करके। तो रोवत रहिस, तेला अभी माँ मोला बता दी। देखो मैगी पूरा बन गे, एकदम खुशबू आथे एकदम ज़्यादा। संगवारी हो, एकर सब्जी मन कट चुके, हमन बनात हन मैगी। देखो एदे मैगी लाहन, तो हमन मैगी बनात हन, प्याज, मिर्च, धनिया, गाजर, टमाटर वगैरह सब चीज डाल के मैगी बनाबो। एदे खाए बर आ गे संगवारी हो, देख सकथो आप मन हा, मैगी बने नहीं हे, खाए बर मुंह ठका गे मोर भाई हा। सुते रह, सुत के आ, मुंह कान धो का तो सुत के, हाँ, चल ठीक है। मुंह धो का रे बस, स्वाहा। तो संगवारी हो, मैं ना चूल्हा वाला कढ़ाई में बनात हूँ, अपन कढ़ाई कमेंट मत करो, अभी चूल्हा वाला कढ़ाई हरे तो काला काला दिखत है ना, वो ये में पापड़ी बनथे वही वाले कढ़ाई हरे। तो जो है अभी गाजर ला डाल चुके हैं, सरसों गाजर ला डाल डरे मैं हा, और अभी डालने वाली हूँ मिर्ची, और मिर्ची के बाद डलने वाला है मैगी। प्याज रे पागल लड़का, तो प्याज डलत हे अभी। कितने स्लाइस? चार पांच स्लाइस हो। प्याज डलत हे, डल के प्याज भी, है ना। चूल्हा वाले कढ़ाई काला काला दिखत हे, चूल्हा वाला नहीं, मतलब पापड़ी वाला, है ना। तो अभी सब ला मिक्स कर डले हैं। लेकिन मुकेश ला देखो, निकालत हे मैगी ला, खाए के बहुत जल्दी हे ला, है ना। तो यहाँ पूरा मैगी मन ला निकालत हे। जल्दी बनी, जल्दी खाऊं। तो थोड़ी खाबे, तब मैं खाऊं। खावा ते खाबे, मैं नहीं खाऊं। मैं खाऊंगी रे, मैं। खाओ, एक हम खाऊं, ते बना ज्यादा। ज्यादा होशियार नहीं है, ज्यादा नहीं बोला तुझे यार। अच्छे खुद चुनते खा ले। ते खा ले। हाँ, देख, पूरा मैगी बनत हे, फिर पूरा बनी, फिर आप मन ला दिखाथन। तब तक एकर चेहरा ल देखो आप मन ह, है ना? हमने तो कभी देखा नहीं होगा। आपने तो इसको कभी देखा नहीं होगा, तो देख लो, है ना? तो मजाक करत हों संगवारी हो, एती मैगी बनी, फिर आप मन ला दिखात हों मैं ह, है ना? कुछ बोलना चाहत हस का रे मेरे ब्लॉग में? हाँ, हमारे लिए भी अच्छी बाइक खोज देना, मैगी बनाने वाली। कुत्ता, मैगी बनाने वाली बाइक खोज देना कहाँ? अरे हो। बहुत सारा मिर्ची, बहुत सारा, हाँ, मिर्ची बहुत सारा, थोड़ा थोड़ा हल्दी, नमक, जो भी है, है ना, बहुत ज्यादा तीखा खात हूँ मैं यहाँ। अच्छा, डाल। हाँ, डाल, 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 डाल दे, कच्चा मिर्चा डाल दे, मत, मत, मत। डाल के कच्चा मिर्च है ना, तो हल्दी वगैरह मन डल चुके हैं। ये मैगी डालना है थोड़ा सा। नमक डालना तभी से बन जल्दी। डला भी, नमक डल गई। कैसे होथे? हाँ। तो मोर पति देव मोला मैगी खाए नइ दे, काबर कि मोला मैदा से, मतलब मैगी वगैरह, मैगी, मोमोज, चाउमीन वगैरह से मोला एलर्जी, ओकर वजह से ना मोला खाए नइ दे। थोड़ा बहुत खाऊँ ऐसे करके एकदम ज़्यादा खाए के मन करत रहिस है ना, तो वह घर में मैगी बनाना ही बंद कर दे हे, काबर कि मैं खात हूँ ओकर वजह से, है ना। तो ओला जब पता चलही, वीडियो देखही कि मैं मैगी बना के खात, तब मोला कस के चिल्लाही, मोला पता है बहुत ज़्यादा चिल्लाही ओहा, लेकिन मैं हा अब का कर सकथों, खाए के इच्छा हो तो मैं रोक तो नहीं सकूँ भाई। बहुत दिन से खाऊँ खाऊँ करके बोलत रहे कि मोर हस्बैंड मोला खिलाते नहीं, तो मैगी खाना चाहिए, ओकर मतलब भले तो जो खाना खा ले, लेकिन मैगी तो नहीं खिलावे करके नहीं खिलाते। तो फाइनली अपन मायके आए के बाद अपन मनमानी करत हूँ ना, तो मैगी बनात हूँ भाई, खाऊँ मैं। बहुत ज़्यादा मोला लालच आथे मैगी पर। और वैसे भी मोर मोस्ट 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 favourite हरे मैगी ह। मैगी खाए बिना मैं नहीं रह सकूँ, चाहे छाला हो चाहे कुछ भी हो, और नहीं थोड़ा बहुत खाऊँ, लेकिन खाहूँ, है ना। तो चलो बनथे, फिर आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ, मैगी कैसे बने हे, ठीक है। संगवारी, इतना सारा कचरा बगड़ चुके हे, मोर भाई मन तो बिल्कुल साफ करने वाला नहीं है, है ना, तो मोहे साफ करे पड़ही संगवारी। 2 दिन बर आए संगवारी, फिर तब बोले का करबे, करे लगथे। हाँ, तो ये दे बनत मैगी ह, कंप्लीट बनथे, फिर आप मन ला दिखात हूँ।